नैहर में रहतो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। हम बानी बहरे देखो घरवा में नइखे कोई। हम बानी बहरे देखो घरवा में नइखे कोई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। ताहरा से कहनी की जल्दी चली आई हा। तीसी मसूरी पाकल बाटे जाके कटवई हो। जाके कटवई हो। ताहरा से कहनी की जल्दी चली आई हा। तीसी मसूरी पाकल बाटे जाके कटवई हो। रखली हले बर जाके उहे सारा बोझा ढोई। रखली हले बर जाके उहे सारा बोझा ढोई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। देखो धनी बात मानो अपना मनोज के काम करवाओ अखिलेश के तू खोज के। देखो धनी बात मानो अपना मनोज के काम करवाओ अखिलेश के तू खोज के। तू जानी जइह खेते बबुआ हो घर में रोई। तू जानी जइह खेते बबुआ हो घर में रोई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई। नैहर में रहबो यातना दिन कटनी कैसे होई।